Jayusi lasu fafula zaman tamang ilbada isula chandri sachene tinila yangla Zoom sewari online sewari rangni zamanda yangla international tamang speaking Christian fellowship la tarfa gamse semenjin denba mula oche swagat mula rangni zamanda phepka जुजरी यहाँलाई परमेश्वर दा अनि प्रशंसा मैगो लबर लागेर यानी जसरी विदेश क्याम अनि देश क्याम जम्मन रंगलाई जम्मन इल्सा क्याम यानी जरी पोप त सिजनमा मला यसोले छान्रे परमेश्वर दा मैगो ताई साच्चै नै छु दुईला लागेरी तिगदे बिसम परमेश्वर से यङदा है यङला जम्मन घेताङरी यङदा मोलम दन्सु वाला लागेरी अनि जम्मन घेताङरी रंगला आत्माला अगुवाई यङदा दुनमाला लागेरी पछि यङदा दयामाय उनमाला लागेरी निगाह यङदा दुनमाला लागेरी यानी थुजेसे फुलगे अनि ओछे तिनीले जम्मन घेताङ यङला परमेश्वरला छान्री है यसुला छान्री यानी चोलगे फेको चुदिरी यानी सुरुला प्रार्थना लाबन तिनीले सेवदा सुरु लागे फेको यानी जम्मन दिक्सी प्रार्थना ओ धन्यवाद मला यङला जम्मन बन्दा ग्रेन परमेश्वर आभा रंगला छान्दा मान्छे जम्मन बन्दा तोर्थिला रंगला कृपा खैमैनन आजिन कृपा हिँड्न प्रभु आभा जुन अनुग्रह जुन दया माया तिनी राङसिंगन्द लाभा मला साँच्चै नै झम्बुलिङरी राङसी धार्मिकतासित ओ न्याय लाभा मला अनि साँच्चै नै परमेश्वर आभा राङसी निष्पक्ष साथ व्यवहार लाभा मला अनि साँच्चै नै ngani दुगुदा जम्मालन केताङरी प्रभु गन्ना जम्मन अफिसरी जम्मन प्रभु जम्मन अनेक घेरी प्रभु राङसिंगन्द मलम दन्सुसी रंगला आत्मा पुइखासी मान्मी गन्दा रंगला गन्ना सेमदा साल्न लाभा मला प्रभु आभा धन्यवाद मला तिनीलाई चु मुन तिनीलाई चु दिन राङसिंगनी दुगुदा दोन मला लागेरी प्रभु आभा साच्चै नै रंगला छन्दा गन्जे तोर्थिबल लागेरी रंगला आराधना लाभल लागेरी गन्ना उद्देश्य गन्ना जम्मन चु सेवाला जम्मन उद्देश्य जा गिखेन मुला कि रंग परमेश्वर आभा आभन गन्ना प्रभुदेन मुक्तिदाता हिन्ना बिसे गन्जे स्वीकार लाभा ओछे रंगला छन्दा तोर्थिबा ओछे प्रभु चु जम्मन गेताङ रंगला छ्यान गन्जे चोला प्रभु आभा धन्यवाद मुला जम्मन गेताङ रंगसिगन्दा रोलो सुगु बिहान भन्छ प्रार्थना बिन्ती रंगला छान्रे भन्छ चढप्राला रंग येशुला छान्रे आमेन तेको यानी चुदरी तिकै बजन्दुगु तामाङ खुशिया भइदुगु यानी जम्मन दिक्सी गई जम्मन परमेश्वरला प्रशंसा परमेश्वरला मैगो लाभल लागेर यानी जम्मन दिक्सी लागि एदला फेको यानी चुदरी भजन नम्बर 5 दा झम्बलिङ झ्याङला धिम आहिन घिरेला लागेर चिदो बछि बिबछु भजन द यानी जम्मन दिक्सी गई Esuri biswas la bala